ए प्रकार से भगवान श्री रामचंद्र जी तेन अनंत हे, जेकर कोई अंत नहीं हे श्रोता समाज। उही तरह से ओकर कथा, कीर्ति, गुण भी हे तेन अनंत हे। तो भी तोर अत्यंत प्रीति ला देख करके, भगवान के प्रति तोर समर्पण ला देख करके, जैसे कुछ भी मैं सुने हूँ संत मन के मुख ले, वैसे ही मोर बुद्धि के अनुसार उही प्रकार से मैं भगवान की कथा ला कहत हूँ। हे पार्वती, तैं जो प्रश्न करेस ना, वो तेन स्वाभाविक हे, बहुत सुंदर हे, सुखदायक हे, अउ संत मन तेन एमा सहमति देथे। मोला तेन ये बहुत अच्छा लगिस। लेकिन हे पार्वती, तोर एक बात मोला नहीं सुहाइस। तभो ले तैं